माने नहीं वो, ए रानी तोर सुध मोला आथे। मन माने नहीं वो, ए रानी तोर सुध मोला आथे। मन मन म सोचत हँव, तुही ला गुनत हँव, मन मन म सोचत हँव, तुही ला गुनत हँव, मया ला मोर नइ जाने रानी, मया ला मोर नइ जाने। दिल माने नहीं वो, ए रानी तोर सुध मोला आथे। सत के जपैया गुरु ला, अइसन सत के जपैया गुरु ला, डंडा सरन परनाम हे। तोर चरण मा हो बाबा, बहत अमृत धार हे। तोर चरण मा हो गुरु, बहत अमृत धार हे। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मन के दीवाना मिलव राम जायसवाल। अब आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हे हमर छत्तीसगढ़ी भाखा गुरतुर हवय। ते आज के कार्यक्रम के अंतर्गत हे श्याम कुटेलिया भैया, जेन ह एक से बढ़ के एक गीत देवत हे, चाहे परिचय के मोहताज नहीं हे, जेन अभी फिलहाल गीत आइस भैया मन के दिल माने नहीं मोर, जेन ह मिलियन क्रॉस करे हे। तो भैया के हम जर्नी के बारे में जानबो कि कैसे वो गीत संगीत के लाइन में आइस, कैसे शुरुआत करिस। तो ज़्यादा देर ना करते हुए संगवारी हो, हम भैया जी से आप मन ला रूबरू करात हन, ओकर जर्नी के बारे में जानकारी देत हन। तो भैया, हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वैसे तो हमर संगीत के सफ़र ह बचपन से रहिस हवय और गाए बजाए के जो शुरुआती तौर रहिस हवय, बचपन से गात बजात हन, स्कूल लाइफ से गात बजात हन, है ना। और गाते गात, गाते गात स्कूल समय से हमर रुचि ह अउ संगीत में बढ़त गीच। और हमर दोस्त यार मन बोलत जावय कि तोर आवाज़ बहुत अच्छा हवय, तो कहीं ना कहीं आप पब्लिक तक अपन आवाज़ ला पहुँचावा हो। तो शायद ये पब्लिक मन के मोहब्बत रहिस हे, प्यार रहिस हे, जो हमन आज जेन जगह में बैठे हन, वो पब्लिक के आशीर्वाद है, है ना। तो भैया, जैसे कि गीत संगीत के शुरुआत ही होइस हे, तो कौन ला देख के आप मन संगीत के लाइन में, या फिर कोई अपन घर में है, या कोई सिंगर ला प्रेरणा स्रोत माने, कौन ला इसे प्रेरणा स्रोत माने? अब वो प्रेरणा स्रोत वाला बात आ जाथे, तो मैं तो कोई ला माने नहीं हूँ। हाँ। लेकिन मोर मामा जी रहिस हवय, जेकर डेथ हो गए हवय आज से 4-5 साल पहली। बचपन से जब वो हारमोनियम बजावय, तो मैं ओकर हाथ ला देखूँ, हाँ। तो हारमोनियम बजावय मोर मामा ह ता। तो फिर गाए के मोर इंटरेस्ट जो बढ़िस, तो मामा जी ला देख देख के बढ़िस। जब कहा जाए तो गुरु नहीं गुरु कहा जाए तो मोर मामा ही गुरु है मोर, है ना। तो वही ला देख देख के मैं गाना गाए ला सीखे हूँ। और बाकी गाए के तो रुचि तो इंग्लिश कर से। तो पहली कौन काकर गीत ला इसे ज़्यादातर सुना, कौन से सिंगर के? मोर मामा जी गावे गाना पहली। अच्छा। कि वो गाना गावे हमर, है ना, जैसे पता ले जा रे, पता ले जा रे वाला गाना। ममता चंद्राकर नहीं गाए वाला। अच्छा। वाला हमर कोई नाम बता, हाँ। तो वो गाना गावा तो मामा जी ला देख देख के ना मैं ओकर गाना ला खाली हारमोनियम बजा सीखे, तो वही गाना ला महूँ सीखे हूँ। जैसे मामा जी बजावा, वैसे बजावा हारमोनियम, वो देख के ये उमर याद बैठ गया मोर। तो भैया, इसे कौन सा गीत पहली आप मन रिकॉर्डिंग कराल गए हो, तो कौन सा गीत रहिस अपन फर्स्ट एल्बम? फर्स्ट एल्बम मोर रिकॉर्डिंग करवाए गए मैं, तो मोर एक ठो गाना बाबा जी के हिट होइस छत्तीसगढ़ में, पब्लिक मन बहुत मोहब्बत प्यार दिन वो गाना ला। और ऐसे कोई घर नहीं रहिस जहाँ वो बाबा जी के गाना नहीं चलिस होही छत्तीसगढ़ में, है ना। वो गाना रहिस हे अइसन सत के जपैया गुरु डंडा शरण प्रणाम हो। तो भैया, आप मन अभी सामने हो, तो वो गीत ला हमर दर्शक संगवारी मन ला गुनगुनाते दो लाइन। हाँ, बिल्कुल, है ना। अइसन सत के जपैया गुरु ला, अइसन सत के जपैया गुरु ला, डंडा शरण प्रणाम हे। तोर चरण मा हो बाबा, बहत अमृत धार हे। तोर चरण मा हो गुरु, बहत अमृत धार हे। बहुत सुंदर आवाज। ये जो गीत रहिस, इतना छत्तीसगढ़ में मोहब्बत दिस, प्यार दिस, हाँ। आशीर्वाद दिस छत्तीसगढ़ के तो आदमी गीत ला कैसे टाइप के रचना करे भैया आप मन? ये गीत ला बस बाबा जी के मन में श्रद्धा रहिस हवय, है ना? और तो गाते गात, गाते गात बाबा जी के, अगर कोई गाना लिखे पहली बार तो पंथी गाना से ही स्टार्ट करे मैं ह। और गाते गात दिमाग में बाबा जी के यही आवाज, वो गाना छत्तीसगढ़ में पूरा हिट हो गए, बाबा जी के आशीर्वाद है कहा जाए तो। जेन गीत आप मन ला नाम दिस, तेन बाबा जी के गाना ही आप मन ला हाँ, नाम दिस। नाम दिस। तो भैया, कैसे टाइप के जो पहली स्टेज शो कहाँ देव आप मन? और अपन लाइफ के पहली स्टेज में, हाँ, स्टेज शो कहा जाए तो मोर दोस्ते मन करवा रहा है प्रोग्राम ला, है ना, ग्राम बकरकूदा, तो वहाँ से हाईलाइट नहीं हो रहे हैं। हाँ। लेकिन जब वहाँ से कार्यक्रम, एक ठो कार्यक्रम दिए, ओकर बाद पहला मंच जो भव्य मंच दिए, वो ग्राम बरतोरी में दिए, जो दशहरा में लग रही, कम से कम 20,000 पब्लिक रहिस वहाँ पे। तो वो लगिस मतलब के प्रोग्राम ऐसे होथे कहिके। फिर वहाँ से मोर इंटरेस्ट बढ़त गिस। पहली शुरू आप मन जब स्टेज प्रोग्राम देल गए तो कैसे फील होत रहिस आप मन दर्शक के सामने में जब पहली बार स्टेज में चढ़े थे? अब वो खुशी ला तो मैं बता नहीं सका हूँ पहला, है ना? इतना मतलब कहा जाए तो अपन लाइफ में मतलब ये लगे मन में कि इतना पब्लिक मोला देखे ला आए लगे, और मन में इतना खुशी होवय इतना कि मैं अपन खुशी ला जाहिर नहीं कर सका हूँ। मतलब मैं रो डरे हूँ, मतलब वो खुशी के खुशी के आंसू ही हुआ, कहा जाए तो दुख के आंसू नहीं कहा जाए वाला। मतलब वो इतना पब्लिक देखे, इतना खुशी देखे, इतना प्यार देखे कि काश मैं ये चीज ला पहली कर लेते, है ना? तो आज पब्लिक इतना मोर ला चाहत, है ना? तो सब पब्लिक के मोर धन्यवाद है, दिल से धन्यवाद है। तो जेन टाइम आप मन के गाना हिट होइस, तो टाइम आप मन के व्यस्तता कैसे टाइप के रहिस कि कुछ? प्रोग्राम में व्यस्तता रहा हूँ, प्रोग्राम लगे, नवा नवा बिल्कुल रहे, लेकिन पब्लिक पसंद करे। पहली साल में ही मैं 30 ठो कार्यक्रम करे हूँ, लगातार 30 दिन लगातार कार्यक्रम करे हूँ, है ना? अब ऐसे तैसे तो फिर गाना पब्लिक में जान रहे कि पब्लिक कहीं ना कहीं हमला एक्सेप्ट करत है कि, तो ओकर सेवा में हमन तत्पर हाजिर रहन। कोई भी नया गीत रिकॉर्डिंग कराते हैं, कुछ भी करते हैं, तो पब्लिक तक हमन ले जाए के काम, परोसे के काम हमर मन के रहा है। मेहनत तो लगातार ही से, और आज भी हमार मेहनत लगातार है, और जो भी करबो हम पब्लिक के लिए ही करबो। तो भैया, अभी कहाँ तक के अभी आप मन कहाँ प्रोग्राम हो गए बाहर में से? वैसे तो हमार कार्यक्रम, हम सिंगिंग सफर ज़्यादा दिन के तो नहीं होए संगवारी हो, लेकिन 5 साल होए प्रोग्राम लाइन में आए मोला। और 5 साल के अंदर में छत्तीसगढ़ के अंदर में बाहर में 200 स्टेज प्रोग्राम कर चुके हैं मैं, हाँ, जेमा हमन के एमपी है, महाराष्ट्र है, उड़ीसा है, है ना, और छत्तीसगढ़ में तो करबेच करथन, है ना। एकर अलावा सब बाहर से भी पब्लिक प्यार करथे हमन ला। तो बहुत खुशी के बात भैया, जेन आप मन भी बाहर में हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला लेके चलत हव गीत संगीत के सफर में। तो अभी आप मन जेन संस्था चलात हव पार्टी, वो अभी का नाम से चलत हे संस्था आप मन के? हाँ, वैसे तो संस्था हर आदमी अपन अपन चॉइस के नाम के, इस चॉइस के हिसाब से रखथे, लेकिन मैं जब मोर नाम इतना वायरल होइस, मतलब छत्तीसगढ़ में श्याम कुडलिया, तो मैं कहीं ना कहीं अपन पार्टी ला अपन नाम से ही दिया जाए। तो आज मैं प्रोग्राम चलाता हूँ, तो संस्था का नाम है मैं श्याम कुडलिया स्टार नाइट सुरवर्षा के नाम से मैं प्रोग्राम चलाता हूँ। तो भैया, ऐसे प्रोग्राम के अंदर कुछ ऐसे यादगार पल होही जेला हमर पब्लिक से साझा करना चाहत? प्रोग्राम में एक पल ऐसे हमारे साथ में हो रहिस हवय, है ना? तो हमन प्रोग्राम से आत रहन तो बहुत मुश्किल से बचे रहन। हमार जो गाड़ी के पहिया रहिस एक बार ना, पूरा धर फेंका गे रहिस, हमन एक ठो नट में चलत रहिस, है ना? अगर वो पल अगर हमन के ड्राइवर जो रहिस हवय, अगर वो पल अगर ओला जानकारी नहीं होतिस कि हमार गाड़ी कुछ प्रॉब्लम आ गई है, तो काश हमन आज तक ये पब्लिक ला ये इंटरव्यू दे के काबिल भी हमन नहीं रहते, है ना? तो हमर वो सबसे बड़े यादगार पल है वो, जो हम आज जिंदा हन तो पब्लिक के आशीर्वाद और मोहब्बत की वजह से हन, लेकिन वो बहुत बड़ी दुर्घटना से बचे रहे वो बार हमन। और वो हमन रायपुर में कार्यक्रम करके आते हैं, अभनपुर केंद्री ला, तो रास्ता में हमन के हादसा होने वाला रहिस हे, बहुत मुश्किल से राजा बाबा जी का आशीर्वाद से टल गए वहाँ। भैया, एक अउ गीत के हम बात करन, जो अभी फिलहाल आप मन के चलत यूट्यूब में, कि दिल माना नहीं रे, ये गीत ला आप मन कैसे रचना करें? दिल माने नहीं, अब आज के डेट में गाना तो बहुत अच्छा पब्लिक में प्यार मोहब्बत दिस हे गीत में, और गाना के रचना ऐसे करे मैं हाँ कि आज के डेट में छत्तीसगढ़ में चाहे हिंदुस्तान में ले ले, कोई आउट ऑफ कंट्री ले ले, है ना, कोई भी जगह में आज के डेट में अगर 100 में अगर 90% लोग मोहब्बत करते हैं, है ना, 10% ही ऐसे है जो है, लेकिन 100 में 90% मोहब्बत करते हैं। तो शायद ये मोहब्बत के जो आवाज़ है मोर, शायद मोर गीत ला सुन के आने, मतलब मोर चाहने वाला भाई मन वो गीत ला अपन ऊपर ले ला, काश कि मोर ऊपर गुजरा है। तो गीत ला दिल माने नहीं, वो मोर ले नहीं, टोटल कहा जाए तो हमर चाहने वाला मन के लिए, जेकर दिल में गुजरत रियल में, ओकर मन के लिए गीत ला लिखे। और शायद इतना प्यार दी छत्तीसगढ़ में ये गीत ला, तो मैं ओकर मन के एहसान मंद हूँ। एक बार श्याम फोटोग्राफी ला फिर से जिंदा करिन मन हा, एकर लिए छत्तीसगढ़ के सबो जनता ला मोर प्रणाम है, तो है ना? दर्शक संगवारी मन ला, आप भी आप मन साक्षात हो तो संगवारी मन ला सुना दो भाई। अच्छा, बिल्कुल, बिल्कुल। अभी वो गीत हमर वायरल होइस, वो गीत तो बिल्कुल आप लोग सुनाबो। दिल माने नहीं वो, ए रानी तोर सुध मोला आथे। मन माने नहीं वो, ए रानी तोर सुध मोला आथे। मन मन म सोचत हँव, तुही ला गुनत हँव, मन मन म सोचत हँव, तुही ला गुनत हँव, मया ला मोर नइ जाने रानी, मया ला मोर नइ जाने। दिल माने नहीं वो, ए रानी तोर सुध मोला आथे। बहुत सुंदर भैया। एकर रचना आप मन कैसे करे हो? का सोच के या फिर काला देख के या अपन पहली जिंदगी ला याद करके करे हो कि कैसे, कैसे रचना करे? ऐसे कुछ बात नहीं है। कलाकार रचना करथे तो हमन हा पब्लिक, आज के जनरेशन, आज के सिचुएशन ला देख के, मतलब हमन रचना करथन। और ऐसा कोई जरूरी नहीं कि कलाकार के जिंदगी में वो घटना घटाए, है ना। हमन जो पब्लिक ला देखथन, आज के जनरेशन देखथन कि आज के डेट में ज्यादा करके का चलत हे, है ना। तो वो जनरेशन ला देख के हमन कोई भी गीत ला लिखथन तो लिखथन, तो आज के जनरेशन मोहब्बत प्यार वाला है, है ना। तो हर एक के दिल में सब गुजरथे, है ना। तो कहा जाए तो मोर छत्तीसगढ़ के जम्मो आशिक भाई मन के लिए गाना है ये, जेन अपन दिल में गीत ला अपन उतार लेथे, है ना। और ओकरे मन के आशीर्वाद है जो गीत ला इतना हाईलाइट करिन, इंस्टाग्राम में चलिस और फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब, सबो सुनने वाला संगवारी श्रोता मन ला मोर प्रणाम है, चरण छू के। तो भैया, जो आपके जो फैमिली बैकग्राउंड देखन तो सपोर्ट कैसे रही जब स्टार्टिंग टाइम आप मन सिंगिंग लाइन में आए हो? अब कहा जाए तो सपोर्ट ऐसे रहिस कि अब जानथे कि गाना गाथे लइका घर में, है ना। अब मैं तो बहुत गरीब परिवार से बिलोंग करता हूँ, है ना। और कहा जाए तो रिकॉर्डिंग कराए के लिए 1 रुपया पैसा भी नहीं रहिस मोर पास में। और एक समय इंटरेस्ट इतना रहा कि काश मोरो सब गीत ला सुना सबके ला, तो ऐसे लगा कि काश मोरो एक ठो गाना रिकॉर्डिंग हो जाती, शायद मोर आवाज़ पब्लिक तक जाती, जैसे कि। लेकिन वो सब चीज करे के लिए मोर पास पैसा भी नहीं रहिस हे। तो कहीं ना कहीं मैं अपन मेहनत के बूता में मजदूरी करके, समझ ले कहा जाए तो मेहनत मजदूरी करके रिकॉर्डिंग, पहली रिकॉर्डिंग कराएं। और पहला रिकॉर्डिंग में ही मोर गाना, मतलब पब्लिक ह मोला छोटे मोटे नाम से पहचाने लग गए कि कोई तो है जो श्याम कुटेलिया नाम के जो कलाकार है, जो गाना गाथे के। तो वो सब पब्लिक के आशीर्वाद है सब कहा जाए तो। तो आपके भैया क्वालिफिकेशन कते के, पढ़ाई कहाँ तक के करे हो आप मन? ज़्यादा पढ़े लिखे तो नहीं हँव संगवारी, मैं हा 12वीं बस पढ़े हूँ, है ना। और 12वीं पढ़े के बाद फिर मैरिज वैरिज लाइफ में आ गए, है ना। मैरिज के पहली आप मन रिकॉर्डिंग करा डरे कि ओकर बाद? नहीं, नहीं, मैरिज होए के बाद कराए हूँ, शादी होए के बाद रिकॉर्डिंग होइस हे। और आज पूरा परिवार, पूरा कहा जाए, पूरा फैमिली के सपोर्ट है यहाँ तक आए में मोर, है ना। घर परिवार के पूरा सपोर्ट है भाई। आज तो जो भी कौन सा सन के बात होही भैया, जेन पहली रिकॉर्ड कराए हो? मैं, हाँ, 2017 में मोर पहला रिकॉर्डिंग होइस हे भाई। 2017 से रिकॉर्डिंग चालू है और 2017 से प्रोग्राम चालू करे हूँ, है ना, आज तक प्रोग्राम चलते छे मतलब। तो इसे जब आप मन के गाना हिट होइस हे, ओकर बाद जब बाहर निकला तो पब्लिक मन के रिस्पॉन्स कैसे रहा है कि बहुत अच्छा लगा है, बहुत अच्छा लगा है। अगर जेन भी जगह में आज जाथन, तो वहाँ पब्लिक कम से कम प्यार की नज़र से कुटेलिया भैया, मतलब दिल से वो कुटेलिया जात हे, श्याम कुटेलिया जात हे भैया, नमस्ते, प्रणाम, मतलब ये ओकर मन के मोहब्बत चाहत हे। और ये सब सुन के मोला बहुत बड़े कुछ लगथे, काश मैं इकरे मन के लिए जन्म लिए हूँ, है ना, इतना रेस्पेक्ट करथे, है ना, ओकर रेस्पेक्ट दिल में उतर जाथे मोरो। महू मन ला प्रणाम करता हूँ जो हमन ला इतना रेस्पेक्ट, इतना इज्जत देथे ओकर लिए। जो भैया आप मन श्याम कुटेलिया करके लिखता हो, तो कुटेलिया गांव के नाम है कि ऐसे सरनेम वगैरह किसे टाइप के नाम ला जोड़े, कुछ बता कुटेलिया लिखता हूँ तो कुटेलिया, कुटेला मोर गाँव है, है ना। तो कुटेलिया लिखे कारण ये होइस कि मैं हा अपन गाँव के नाम ला अपन उजागर करना चाहत रहें। और लोग तो मोर नाम ला पहचानथे ही, लेकिन मैं ओकर साथ साथ अपन कलाकारी के साथ साथ अपन गांव के नाम ला भी उजागर करना चाहत रहे हूँ। ओकर नाम से रियल में मैं बंजारे हूँ, है ना। लेकिन आज कुटेलिया जब जोड़े तो आज छत्तीसगढ़ में कुटेलिया के नाम से ही मतलब जाने जाथे मोला। बंजारे ल भुला गए आदमी मन, मतलब श्याम कुटेलिया के नाम से मतलब जानते हैं सब आदमी। तो भैया, वो बात करो, जैसे कि आप मन संगीत के साथ साथ अउ का करथो, जैसे पार्ट टाइम? संगीत। कैसे कि कलाकार मन के जिंदगी कलाकारी ही नहीं चल सके। सही बात। तो आप मन अउ का करथो? हाँ, वो तो है, सही बात है, लेकिन जितना मैं अपन महत्व अपन संगीत ला देता हूँ, मैं कोई पार्ट टाइम बिजनेस ला नहीं देता हूँ। मतलब हर एक वक्त संगीत रहिथे मोर दिल में, और बहुत ज़्यादा मतलब कहा जाए तो संगीत में ही मोर दिन गुजरथे। और छोटा मोटा घर में टाइम पास के लिए कहा जाए तो दुकान मुकान छोटा मोटा है, तो फैमिली मन अपन संभाल लेथे। बाकी मोर कुछ काम नहीं रहा है, सिर्फ मोर काम रहिथे सिर्फ संगीत में ध्यान देना। आज वो करना है, आज ये करना है, आज वहाँ जाना है, आज यहाँ जाना है, मतलब अपन काम से बिजी रहता हूँ। तो भैया, मोर युवा साथी मन ला का कहना चाहू, जे ना संगीत के लाइन में आना चाहत हे नवा पीढ़ी, उनकर लिए आप मन का संदेश देना चाहू कि का कैसे करना चाहिए? देखो, संगीत के लाइन में मैं ये बोलत हूँ कि संगीत, कहा जाए तो हर किसी के दिल में संगीत ह वास करथे, लेकिन ओला करना नामुमकिन रहिथे, है ना। तो मैं आने वाला हमारे युवा साथी मन ला ये संदेश देना चाहता हूँ, अगर आपकी गायकी अच्छा है, आपकी आवाज़ अच्छा है, तो आप पूरा परिवार के सपोर्ट लेके आप अपना रिकॉर्डिंग कराओ, अपन आवाज़ ला जनता तक ले। अगर आप किसी को देख के अगर मैं भी करूँगा, आप उतना क्वालिटी नहीं है, तो जब आप गरीब, कलाकार मन हमेशा गरीब परिवार से होते हैं, है ना, तो ज़बरदस्ती में पैसा खर्चा माँ बाप के मत करो, क्योंकि एला हमला पता है कि कितना मुश्किल में पैसा आथे, है ना। तो फालतू के चीज़ में मतलब कहा जाए तो जब तुम क्वालिफाई नहीं है, क्वालिटी नहीं है, तो जायज से है ना, खर्चा मत करो, वो पैसा अपन परिवार में लगा, दूसरा बिजनेस करते हैं। और दूसरा कि ये देखा खींच का मितान मत, हाँ, नहीं बदलना चाहिए, कतको जन ऐसे रहिथे कि वो श्याम भैया बढ़ गए तो महू महू बढ़ा, हाँ। लेकिन अपन पास वो हुनर है वो हुनर रहना चाहिए, है ना। तो हुनर रही तो खर्चा करो आप मन, हाँ। बाकी रिकॉर्डिंग तो हजारों होथे छत्तीसगढ़ में, लेकिन सब पब्लिक का कहा जाए तो ओला हीरो बना देथे, तो ओला जीरो बना देथे, हाँ। मतलब पब्लिक ऊपर एक्सेप्ट करके भैया, है ना। तो भैया, अब जाए के बेरा हो तो मैं संगवारी मन ला एक आध गीत अउ सुना देते तो बढ़िया रही। अब वो कहा जाए तो का गीत सुनाओ आप लोग, गाना तो बहुत सारा है भाई, है ना। हाय रे हाय। अच्छा, अच्छा, हाय रे हाय दाना पान ना। हाँ, अभी बीच में वो गाना बहुत अच्छा एवीएम स्टूडियो से लॉन्च हो रहिस हे। वो गाना पब्लिक ओला भी बहुत अच्छा प्यार दिस हे। तो हाँ, करीबन 5 मिलियन क्रॉस होने वाला है, है ना। तो आओ, गीत को सुना देते हैं थोड़ा सा, दो लाइन। हाय रे, हाय रे, हाय दौना पान, हाय रे, हाय रे, हाय दौना पान, मोहि डारे वो तोर मीठ जुबान, तोर मीठ जुबान। हाय रे, हाय रे, हाय दौना पान, हाय रे, हाय रे, हाय दौना पान, हाय रे, हाय रे, हाय दौना पान, मोहि डारे वो तोर मीठ जुबान, तोर मीठ जुबान। बहुत सुंदर आवाज में, बहुत दिल ये गीत छत्तीसगढ़ में मोहब्बत दी झगड़ा। एक गीत, वो गीत बात करन भैया, जो दिल माने नहीं रे। एमा आप मन पूर्णिमा गायकवाड़ दीदी ला अपन कैसे चयन करे? पूर्णिमा गायकवाड़ कहा जाए तो मोर घर के लइका है, और मोर गिया माँ के लड़की वो, हाँ, है ना। ओकर पहले वो जानत नहीं रहे कि मोर बहन गाना गाथे कहिके। जब बाद में पता चलथे कि गाना वाना गाथे, तो हाँ, एक दिन मोला फोन लगाइस, "भैया, मोला पहचानथस?" अइसे कहिस। तो मैं कहा, "कौन?" तो कहते, "मैं पूर्णिमा गायकवाड़ बोलत हूँ।" नाम तो ओकर छत्तीसगढ़ में वायरल रहिस हे, है ना। तो मैं कहता, "हाँ बहन, बता।" "भैया, मैं तोर साथ गाना गाना चाहत हूँ भैया।" मैं कहता, "धन भाग हमरो मन के जो गाना गाना चाहत हस, इतना वायरल है नाम ओकर बावजूद, है ना।" तो बताइस कि मैं तोर बहन हूँ और इस रिलेशन में हूँ। तो मोला जान के बड़ा खुशी होइस। फिर अगर मतलब कहा जाए तो 2-3 दिन के अंदर हमर गाना के हमर रिकॉर्डिंग करा दिन सीधा जाके तना। मतलब जेन टाइम में खोजत रहे गायिका, हाँ, वही सीधा संपर्क हो गए। वो सब बात है। तो भैया, अब जाए के बेरा होवत हे, हमर संगवारी मन, चैनल देखइया संगवारी मन ला का कहना चाहत? मैं, हाँ, अब सब बात तो बोली डरे हाँ, लेकिन लास्ट में यही कहना चाहत हूँ कि आज श्याम कुटेलिया हा श्याम कुटेलिया बने हे तो जम्मो जनता, जम्मो पब्लिक के आशीर्वाद से बने हे, और सदा मैं उकरे मन के लिए काम कर हूँ, है ना। और हमेशा मैं, हाँ, छत्तीसगढ़ के जनता मन ला और हमर सुनइया जितना भी बाहर से भी होही, सबो ला मैं हा चरण छू के प्रणाम करत हूँ। और यही कहूँ कि हमर आने वाला समय में हमर गीत नवा नवा आथे, ओला बिल्कुल लाइक सब्सक्राइब करही, शेयर करही, और हमेशा ओकर मोर संगीत में ओकर मन के लिए जीवन तत्पर हमेशा कुर्बान हे। और अइसने ओकर नवा नवा गीत ला सुनाहूँ संगवारी हो। और हमर ये भाई एसके जायसवाल जो चैनल हमर इंटरव्यू लिए ला आए ना, एकर चैनल ला संगवारी हो लाइक करहू, सब्सक्राइब करहू, और लाइक शेयर करहू, हमर गीतो सुना, इंटरव्यू सुना। और अते के अपन वाणी ला विराम देवत हूँ। जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो। तो धन्यवाद भैया, जेन आप मन हमन ला समय दे। तो संगवारी हो, ये रहिस हमर श्याम कुटेलिया भैया, जेन आज कोई परिचय के मोहताज नहीं है, जेन कुख्यात पूरा प्रख्यात हे एकर गीत ह। ऐसे ऐसे हिट गाना दे हे, दिल माने नहीं रे, हाय रे मोर दौना पान, पंथी सॉन्ग। तेकर भैया के जर्नी के बारे में जाने संगवारी हो, ओकर कैसे गीत संगीत के सफर चालू होइस, एकर बारे में हम आप मन ला हमर चैनल के माध्यम से सुनाए संगवारी। एकर लिए आप हमर वीडियो में बने रहो। तो हम इतने छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार मन ला आप मन से मिलवात रहिबो। तब तक के लिए हमर वीडियो में बने रहो। तो जय जोहार संगवारी।